रियल इश्यूज़ में हिकु दफ़ो ॿीहर भली कार। सिंध जे माण्हुनि सां हिकु वेधन इहा बि आहे जो आम जेके ग़रीब माण्हू आहिनि उन्हनि खे सरकारी तालीम खां बि हथ वठी महरूम पियो कयो वञे। शायदि सोच इहा कार फर्मा आहे त इहे ग़रीब जा ॿार जाहिल ई रहनि त जीअं सदाईं इन्हनि कामोरनि इन्हनि वॾेरनि इन्हनि भोतारनि MPs MNAs जा ग़ुलाम बणियल रहे। पर हाणे साईं वक़्तु तब्दील थी रहियो आहे। तव्हां तालीम जी केतिरी रस्ता रोक कंदो, केतिरो माण्हुनि खे इन्हनि सरकारी स्कूल्स खां सरकारी दर्सी किताबनि खां महरूम कंदो। वॾी बहस ई आहे। वॾे अफ़सोस सां ॿुधाइणो पए थो त गर्मियुनि जूं मोकलूं ख़तमु थियण खां पोइ जीअं ई ॿार स्कूल विया त उन्हनि खे जेके मुफ़्त दर्सी किताब हूंदा आहिनि उहे फ़राहम न पिया कया वञनि। सॼी सिंध मां इतला अची रहिया आहिनि त दर्सी किताबनि जी तमामु घणी खोट आहे। सिंध टेक्स्ट बुक बोर्ड जे चेयरमैन त हिकिड़ी प्रेस कॉन्फ्रेंस करे पंहिंजी जिंद आजी कराए छॾी, पर टेक्स्ट बुक बोर्ड जे अंदरूनी ज़रियनि जी जो चवणु आहे त चेयरमैन साहब इहो ॿुधाइण खां डिॼी रहियो आहे, लवाए रहियो आहे त सरकार तरफ़ां फंड्स जारी न पिया कया वञनि, जंहिं करे हिकु पासे किताबनि जी छपाई घटि थी आहे त ॿिए पासे जेके थोरा घणा किताब फ़राहम थिया आहिनि उहे बि तालीम खाते जा इहे जेके कामोरा आहिनि उहे ख़बर न आहे छो सिंध जे ग़रीब माण्हुनि खे फ़राहम करण लाइ तयारु न आहिनि। कबाड़ी में सस्तनि टकनि एवज़ विकिणी त छॾींदा आहिनि, पर इहे कामोरा सिंध जे ग़रीब माण्हुनि खे, सिंध जे ग़रीब माण्हुनि जे ॿारनि खे इहे दर्सी किताब ॾियण लाइ तयारु न आहिनि। ख़बर न आहे उहे कहिड़े ख़ौफ़ में वरितल आहिनि जो सिंध जे ग़रीब माण्हुनि जे ॿारनि खे तालीम खां महरूम कयो पियो वञे। बहरहाल अॻिते वधूं था। हाणे हलंदासीं फैज़गंज तालुके जे हिकु ॻोठ जिते जा माज़ूर वॾी क़िस्मत पुर्सी वारी ज़िंदगी गुज़ारण ते मजबूर आहिनि। संदन दर्द कहाणी छा आहे ॾिसूं था अली हबीब रतड़ जी हिन रिपोर्ट में। रिपोर्टर पुछियो तव्हांजी ज़िंदगी कीअं थी गुज़रे। वराणे आई त बस पई गुज़रे, ॾाढी तकलीफ़ में थी गुज़रे। ज़िंदगी तव्हांजी दादा कीअं थी गुज़रे? बस शुक्र यार गुज़रे ॾाढी तकलीफ़ में गुज़रे। यकीन कयो त ही कुटुंब जंहिं अज़ियत ऐं दर्द खे भोगे रहियो आहे उनखे बयानु करण लाइ न हुज़ूर बख़्श वटि लफ़्ज़ आहिनि न ई असां वटि। भला के जंहिंखे तव्हां वोट ॾिना आहिनि, चूंडियल नुमाइंदा तव्हां वटि कॾहिं आया आहिनि? केर बि न आयो आहे? न असां वटि कोन आहे। अच्छा, तव्हांजा जेके नंढड़ा ॿार आहिनि जी उन्हनि खे ॾिसी ऐं तव्हांजो पंहिंजो हिते घर वेठा आहियो खट ते हिकु हंधि वेही विया आहियो, पोइ तव्हांखे ॾुख थींदो आहे? हा ॾुख थी वियो। मज़दूरी सां छा कयूं, बचड़ा वीचारा भॼंदा था घुमनि मज़दूरी लाइ, वरी किथे अटेल पहुचो अचनि खाऊं पियूं था, उहो था खाऊं पियूं। फैज़गंज तालुके जे हिकु ॻोठ जा ई रहवासी सूर कुझु सरसी सही रहिया आहिनि। हीउ पूरो ख़ानदान माज़ूर आहे। हिकु गुरबत मथां माज़ूरी, अलाह पाक जा ही बानड़ा वॾे सब्र ऐं हिमत सां ही दर्द भोगे रहिया आहिनि। हीउ कुटुंब GDA MPA डॉक्टर रफ़ीक बांभण ऐं PP MPA साजिद बांभण जे अबाणे ॻोठ भरिसां ॻोठ गुल मोहम्मद माछीअ में रहे थो। 40 वरियनि जे हुज़ूर बख़्श इस्लामी, 32 वरियनि जे ग़ुलाम अस्कर इस्लामी, ॿारनि में मंशाद, जमील, वसीम, ज़रीफ़ ऐं नज़रा समेत केतिरा ई माण्हू माज़ूर आहिनि जेके इलाज त परे जी ॻाल्हि ॿिनि वेलनि जी मानी लाइ परेशान आहिनि। महांगाई, सरकारी, समाजी ऐं इंतिज़ामी बहसी छा थींदी आहे को हिननि खां पुछे। ही माज़ूर बि उन लिस्ट में शामिल आहिनि जेके अरबें रुपयनि जूं बजेटूं हुजण बावजूदि मुफ़्त इलाज खां महरूम आहिनि। हुज़ूर बख़्श इस्लामीअ जा ॿाड़ा पाड़े वारनि वटि मज़दूरी करे बदिले में घर भातियुनि लाइ मानी गबो आणीनि था। बसि ईअं ई हिन कुटुंब जो गुज़र सफ़र थिए थो। मतिलबु गाह पटो कंहिंजो कंदा आहिनि, दगी ढोर जो ॿकरी तकरी जो कंहिंजी मज़दूरी कंदा आहिनि, पोइ खणी ईंदा आहिनि, ॿ रुपया ॾींदा आहिनि, पैसा खणी ईंदा आहिनि, वरी उहो अटो वटो वठंदा आहियूं, खंडु चाह वठंदा आहियूं। माज़ूर ख़ानदान वटि अॼु ताईं का बि सिहत खाते जी टीम न पहुती जेका संदन बहितर इलाज करे हिननि जी माज़ूरीअ मां जिंद आजी कराए सघे। न ई हेसि ताईं को चूंडियल नुमाइंदो या कामोरो वटनि लड़ी आयो आहे जेको खेनि ॿियो न सही ठली आथत ई ॾेई वियो हुजे। नौकिरी साईं ड्यूटी न आहे, माज़ूरी साईं, असीं माज़ूर आहियूं। हाणे मुंहिंजो ॿियो कमु आहे केरु कोन्हे, ढिला छोकिरा मज़ूरी पिया कनि, उहो साईं असांजी ॿी दफ़ा का वाह कान्हे का, उहो गाह पटो कयो छोकिरा खणो अचनि। मुंहिंजो साईं नालो ग़ुलाम असगर आहे, आहियां माज़ूर, परियों ख़ानदानी बीमारी आहे, बहरहाल केरु कमाइण वारो न आहे, भाउ बि न आहे, पीउ बि न आहे, पाण माज़ूर आहियां। बचड़ानि जी खारी आहे पोयूं, पिनी सिनी हे सर्टिफिकेट बि ठारायो आहे तोखां मूंखां संगत साथ खां। उन खां बहरहाल पोइ साईं असां विया आहियूं शिराज साहब वटि बि कंहिं नौकिरी लाइ को उहिदो मन सरकारी को असां ग़रीबनि सां महिरबानी करे उन बि असां जी हेल्प न कई। बहरहाल उन खां अलावा साईं आहे, साईं फज़ला शाह MN MP आहे,
असां उन जा असांजे अब्दुल कादिर शाह खां वठी मुरीद आहियूं, ख़ानदानी अबे ॾाॾे खां वठी। उहे बि बहरहाल हींअर सार नथा लहनि, का हमदर्दी कयूं कंहिं ग़रीबनि जी, असांजे मुरीदनि जी। असां वटि बाबा वर्क जे लाइ आया आहिनि 1-2 चकर। साईं फज़ुल्ला शाह, हुसैन अली शाह, मोहसन साईं, प्यार अली साईं, इहे साईं शौकत साहब राजपर, शीरा साहब असां वटि हिते 2 चकर आया आहिनि 2018 में वर्क ते। बहरहाल हींअर असांजी को बि हेल्प नथा कनि पीपी वारा, साईं आहे फज़ुल्ला शाह या शीरा साहब आहे। असां हली विया आहियूं दर ते कंहिं नौकरी जे लाइ, शीरा साहब बि असांजी हेल्प न कई आहे। साईं असांजे हिन ख़ानदान में 10 खां वधीक 15 ताईं तक़रीबन माज़ूर आहिनि। उन जे लाइ केर बि हिते तदारक नथो करे सघे। असां बिलाल साहब खे भुट्टो खे ज़रदारी खे अपील था कयूं, साईं आसिफ अली ज़रदारी खे अपील था कयूं, फज़ुल्ला साईं खे अपील था कयूं, साईं साजिद साहब बांभण खे अपील था कयूं, शेराज साहब राजपर खे अपील था कयूं त मज़ूरनि जी कुझु मदारत कई वञे। छाजे करे त हिते असां वटि न आहे पढ़ाई जो को तालुक ग़रीबत वठी वई आहे। हीअ असां वटि काफ़ी टाइम खां वठी माज़ूर आहिनि, के जवानी में थी था वञनि, के ॼाइम खां ई शुरू आहिनि। हिन जी बराए महिरबानी करे हिननि जी मदद कई वञे, ख़ुदा हिन जी मदद कई वञे। हिननि वटि कुझु बि न आहे, पंहिंजे पढ़ाई ॿारनि जे पढ़ाई लाइ कुझु न आहे, जो पंहिंजे खाइण पीअण में मजबूर आहिनि, त अॻिते ॿार कीअं पढ़ाए सघंदा। इतला आहिनि त हलंदड़ हफ़्ते पीपी अॻवाननि पारां नौकरियुनि जा समय आर्डर्स विरिहाया विया आहिनि, पर उन्हनि आर्डर्स मंझां हिन ग़रीब ख़ानदान खे हिकु बि नौकरी न मिली। इन्हनि अॻवाननि ऐं भोतारनि मां कंहिंखे बि हीउ ग़रीब कुटुंब यादि न आयो। हीउ माज़ूर ॿियो कुझु बि नथा घुरनि, बसि माज़ूर कोटा तहत नौकरीअ जा घुरिजाऊ आहिनि ऐं सरकारी नौकरी संदन हक़ बि आहे। न रुॻो हिन कुटुंब जे माण्हुनि खे माज़ूर कोटा तहत नौकरियूं मिलणु घुरिजनि, पर खेनि इलाज जूं बहितर खां बहितर सहूलियतूं मुयसरु करण बि सरकार ऐं उन्हनि चूंडियल नुमाइंदनि जी ज़िम्मेवारी आहे। हिननि खे नौकरी ऐं इलाज जी सहूलियत ख़ैरात न, पर हिननि जो हक़ सम्झी ॾिनी वञे। नादिर ख़ैरपुर ज़िले जे हिकु ॿिए तालुके ठरी मीरवा जे हिकु ॻोठ जो स्कूल मुसलसल 6 महीननि ताईं ॿोॾि जे पाणी में ॿुॾल रहियो। उतां इंतिज़ामिया तइलीम खाते जे कामोरनि पाणी निकाल न करायो सो न करायो, नेठ स्कूल ॾही पट पइजी वियो ऐं हाणे मासूम शागिर्द ऐं शागिर्दियाणियूं हाईवे जे किनारे ते वेही तालीम पढ़ण ते मजबूर आहिनि। इन हवाले सां पेश आहे नईम शहर जी हीअ रिपोर्ट। टंडरू मीर अली भरिसां ॻोठ अली नवाज़ मोजई जो बॉइज़ प्राइमरी स्कूल अली नवाज़ मोजई सैलाब जे पाणीअ में 6 महीना ॿुॾल रहण करे स्कूल जी बिल्डिंग किरी पई, फर्नीचर मुकमल तबाह थी वियो। जॾहिं त गर्मीअ जूं मोकलूं पूरियूं थियण खां पोइ स्कूल खुली वञण करे ॿार मेरापुर ठरी रोड ते क़ाइमु सामने जी फैक्ट्रीअ जी दीवार जी छांव जो सहारो वठी कहर जहिड़ी गर्मीअ में तालीम पढ़ण ते मजबूर आहिनि। जॾहिं त स्कूल अचण महिल केतिरा ई भेरा रोड क्रॉस कंदे शागिर्दनि तोड़े शागिर्दनि जा एक्सीडेंट पिणु थियनि था। ठरी मीरवा जा एजुकेशन ऑफिसर तोड़े ज़िले ख़ैरपुर इंतिज़ामिया विज़िट करण खां पोइ बि संदसि को नोटिस न आहे वरितो। वधीक शागिर्द ऐं उस्ताद आवाज़ टीवी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चवनि था त रोड ते था पढ़ूं पिया फैक्ट्रीअ ते, वण जेठि था पढ़ूं, असांखे रोड खां ख़तरो बि थी थो सघे। इहो बोर में ठही वियो आहे, असांखे लेटरिन बनाए ॾियो, पखो भराए ॾियो। हाँ नई बिल्डिंग नई बिल्डिंग ठाराए ॾियो। रोड ते था पढ़ूं, गर्मी बि ॾाढी आहे। स्कूल ठाराए ॾियो, गर्मी में वेठा असांजो स्कूल भलो ठाहे ॾियो। जो असां गर्मीअ में पढ़ूं, हिते ॿार हिते बोर्ड में रही आयो, स्कूल हिते ठाराए ॾियो असांखे, बोर्ड में रही आयो। असां वण हेठों था पढ़ूं, रोड हेठों गर्मी हेठों था पढ़ूं। पर बरसाति जे करे जॻह की ठही पई आहे, अञा ठही कोन्हे, वॾी गर्मी आहे राति। तव्हांखे ॾींदो असांखे स्कूल ठाहे ॾियो। ॿार घणा 33 आहिनि, रोड बि आहे तो ॿार अचनि वञनि था। उन ॾींहुं हिकु ॿार हिकु ॿार खे लॻो धकु लॻो मोटरसाइकिल जो, एक्सीडेंट थियो ॿार आहे स्कूल ॿार। न हेॾे कोई कोन आहे ताईं, पर रही ख़तमु थी विया, का शइ कोन्हे। इहो ई सभु चओ असां स्कूल ठाहे ॾियो, बिल्डिंग ठहे, ॿार तालीम पढ़ंदो वीचारा। हा जी बुख ई कोन्हे, गर्मी जे करे तकलीफ़ आहे, सियारे जो सीउ आहे उहा तकलीफ़ आहे। जी टंडरू मीर अली भरिसां ॻोठ अली नवाज़ मोजई जो प्राइमरी स्कूल बरसातुनि खां वठी करे जेको किरी तबाह थी वियो आहे। जेके ॿार आहिनि उहे खुले आसमान हेठि हिकु फैक्ट्रीअ जी भित सां ऐं मेरान नेशनल हाईवे सां मिलंदड़ रोड ते ठरी रोड ते जेके तालीम हासिलु कराया आहिनि। ऐं स्कूल ईंदड़ ॿार केतिरा आहिनि, रोड ते एक्सीडेंट बि थिया आहिनि। ऐं उस्ताद चवणु आहे त ऐं शागिर्द चवणु आहे त असांखे जल्द अली नवाज़ मोजई में असांखे स्कूल जी बिल्डिंग ऐं चौधरी वारी ऐं उन सां गॾु पखे जी सहूलियत असांखे ॾियारी वञे। असांखे
असांखे बिल्डिंग ठाहे ॾिनी वञे त जीअं असांजा जेके ॿार रोड ते तालीम अहिड़ी कहर जहिड़ी गर्मीअ में ऐं जेकी महिल एसिन में बि गर्मी थिए थी माण्हू ईअं था मरनि उहे ई ऐं जेके मासूम ॿार आहिनि ऐं हिकु टीचर्स जेको मक़सदु रोड ते ॿार खे तालीम ॾेई रहियो आहे उन इहो ई मुतालबो कयो आहे गवर्नमेंट ऐं एजुकेशन जे आला ऑफिसरनि खां त असांखे अली नवाज़ मोजई जी स्कूल जी बिल्डिंग ॾियारी वञे ऐं जेके मासूम गुलनि जहिड़ा ॿार रोड ते तालीम हासिलु करे रहिया आहिनि ऐं उन्हनि मां बेचैनी ख़तमु थी सघे ऐं बिल्डिंग में ॿार ऐं जेको सहूलियतूं ॾिनियूं वञनि ऐं बिल्डिंग ठाराए ॾिनी वञे। कैमरामैन साजिद मला सां गॾु नईम शहर आवाज़ TV न्यूज़ टंडरो मीराली। नाज़रीन, इन सां गॾु प्रोग्राम जो वक़्तु पुॼाणी ते पहुचे थो। मुंहिंजे कैमरामैन यासिर कुरई सां गॾु इरफान अली बुगे खे हैदराबाद मां ॾींदा इजाज़त। अल्लाह निगहबान।